ए, बेरा कोनी कौन हेल भर के ले गया है पुष्पा। हाँ माँ। गोसे सारे खिंडा गया। हाँ, सारे खिंडा रखे हैं, देखे उड़ै ताईं खिंडा रखे हैं। और? के बेरा कुण खिंडा दे है, ठा भी रखे हैं गोसे तो माँ। इब तो इन घरां ढो ल्यां ना। और? तो ठीक रहो। ढो ल्यांगे माँ, एक दिन का टाइम लगेगा। ढो ल्यांगे सारे। के देखे है माँ तू बार बार? ए बेटी, के देखूं थी? मैं गुंजन नै न्यू कह आई थी, तू आ जाइए अर दो तांसले ले आइए, गोस्यां की हेल भर ल्यावांगे। अर किमे करसी करसी ये काढ दूंगी, तो एक चक्कर भाज के गेर आओ। हाँ, ये कोनी है वा। ए माँ, आवेगी तो आड़े नहीं आ जाएगी सीधी, वा किसी आके न्याल करे है। ए बेटी, तन्नै तो फिर मैं दाब दे के कह तो दूं सूं, उसनै तो मैं कहण जोगी भी कोनी नी। वा तो ऊं भी सिर पै आवै सै। ठीक है माँ, तन्नै बेरा है उसका दिमाग का, हैं? अपणे घर में सब तै न्यारा दिमाग सै उसका। ए बालक बुद्धि सै, हो जाएगा ठीक। मैं न्यू कहूं सूं, तू बड्डी जिठाणी सै उसकी, मेरे पाछै तन्नै सासू वाला फर्ज निभाणा सै। ज्यूकर मैं राखूं ना तन्नै, न्यूए तू राखिए उसनै। ठीक सै माँ, तू चिंता ना करे, मैं उसनै नी दिराणी ना समझती कदे भी, हमेशा मेरी भाण समझूं छोटी। बस बेटी, ठीक सै। मन्नै तेरे पै पूरा भरोसा सै। तू जो करेगी ना, वो अच्छा ही करेगी। बस तो फिर, हैं? क्यों चिंता कर रही है? तेरे बरगी बहू तो दिवाली के टोहवैं नै जब भी ना मिले। मैं तो कोई भला ए कर्म करा के था, घणी डूंघे बड़ के नहा री थी। ए माँ। जिब तो तू मिल गई, नहीं तो बावली आजकल की बहू। हाँ। सासू की चोटी बहू के हाथ में, अर बहू की चोटी सासू के हाथ में। हाँ, ठीक है। गलजोट बणाए हांडै दुनिया। ओ, न्यू राखै सारी हाण सासू बहू। बस बेटी, मेरी इतनी की इज्जत बणाए राखिए, थारे भाइयां जोड़ी बणाए रखे। चिंता ना करे माँ तू। सारा सुहाग भाग बण्या रहे। सबकी बढ़िया हो जाएगा। कोनी आओ, उछल दे ये। हाँ, और माँ, ठीक सै। तू न्यू एक दिन ढो ल्यांगे, हाँ माँ। तू ले आइए भाज के नै, गोस्यां की ले, अड़ै तै ले जावांगे। ये मैं उथल दूंगी। और या खितवा है ना, या दूसरी बटोड़ी धरांगे ना, उसमें काम आ जाएगी, तलै बिछा के ना। हाँ, ठीक है। ले, मेरे तै पकड़ा दे तू ये। ले माँ, एक एक करके तू ही पकड़ ले, ले। और? सै तो सीले माँ ये। ए, इन्हें घुग्गी कर देंगे ना इनकी। और? फिर ये फूटैं कोनी, ये बलाई लगा दे। मौसम भी तो ऐसा ही हो रहा है कि हाँ, लागत छोड़ जाएंगे। संभालना ना। सो की कोड पाया बेटा? माँ कई आण होली मन्नै तो। आड़ै देखण लाग रहा था, ऊपर आटा लाग छोड़ रहा था, चल उधर। चाह पाणी कोनी पी घर नै? चाह पाणी का तो के बात होगी, न्यू बता तू। ना, मैं तो बटोड़ा में तै आई सूं। न्यू कहूं थी बेटा, थोड़ी बहुत उस बहू नै समझाया कर। मुंह माई बोल दे सै। अरे किमे उसनै न्यू अकल कोनी। अक मैं उसकी सासू लागूं सूं। अक कोई बड्डा छोटा भी सै, बेरा कोनी। इतना घमंड अच्छा कोनी हुंदा। माँ, तू कह लिया कर उसनै जो किमे कहणा है। मैं के कहूँ बेटा, न्यू बता। मेरी तन्नै बेरा है मेरे सुभाव का। छो उठ जाएगा खामखा, मैं मार पीट दूंगा, चोट पेट लग गई, वा ठा के ले जाणी पड़ेगी, खामखा खर्चा बढ़ेगा। बेटा, एक तो लुगाई मारया तै ना सुधर्या करै, अर लुगाई कै मार दिया, इसा भीत कै मार दिया। बेरा तो जब पाटेगा बुरू का, किसे बरोबरिये कै मारै। लुगाई नै तो कदे छेत ले, घर की मुर्गी दाल बराबर हो सै। मेरे तो माँ या ढूंढी समस्या समझ में ही नहीं आ रही मेरे तो। अरे बाहर तै आऊं हूँ अपणे किमे काम आंदे, आड़ै और कहाँ का होई पावै है। के बात होई है, मन्नै सीधी साफ बता, तू न्यू बात होई है। ना। तेरे तै किमे आच्छी भूंडी बोली है के? ना बेटा, मेरे तै कुछ ना बोली। बस ठीक सै, मैं तो न्यू कहूँ के सारी बार उसके मुंह पै पीहर आला जिक्रा रह सै। म्हारे घर के न्यू, म्हारे तै न्यू, थारे तै या चीज कोनी। पीहर आली बात इसी है, मैं न्यू करूँ, उसके भाई धोरै फोन कर दूंगा। वो 2-4 साल उड़ै रह आओगी, उसका भी कोटा पूरा हो जाएगा और आड़ै भी शांति रहेगी। किसी बात करे बेटा तू, वो 15-20 साल रही होगी आपके बाप कै, इब 2-4 साल और रह आओगी। अपणे घर की बात अपणी देहली तै बाहर नहीं जाणी चाहिए। तो क्यूकर समझाऊं माँ, मेरे तो यहाँ आड़े खाए नहीं जांदे रोज की रोज। एक दो वो कह्या जा करै, अर आदमी स्याणा हो ना, उसके न्यू समझ में आ जा रे। मैं तो न्यू सोचूं थी, अक तेरा बाप ए जिद्दी था, पर तू उसतै भी घणा जिद्दी सै। एक बार न्यू कह दे ना, मन्नै रोटी ना खाणी, तो पूरा गाम रीझ ले सै, तू तो रोटी ना खावै। माँ फेर वो कह्या करै ना, माँ पै पूत पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। मैं तो सारा ही जा रहा हूँ। सही सै बेटा, मैं समझा लूंगी। बस तू उस बहू नै किमे कहिए ना, अर किमे वा कहवै ना, तो तू बेटा बोलिए ना, मजाक में टाल दिए, बस न्यू ए कहूँ सूं, घर बस्या बसाया रह। माँ, मन्नै के टालनी है, देख बेफजूल की ना तो मेरे पै उठै, ना मैं ये बेफजूल की कहा करता। बहू तो एक और भी सै, अर उसतै पहले आई थी, कदे कीड़ी का भी खुड़का कोनी। तो फिर भरमा तम्मै देखणी है, तम्मै रिश्ता करणी है। अरे, के किसे का माथा पे लिखी आवै, अक या खोटी सै, अक सूधी सै, इसका मन में के सै? बता, तेरा मन्नै के बेरा, तेरे मन में के सै, अर मेरा तन्नै के बेरा, मेरे मन में के सै। तेरी बात तै माँ मन्नै इसा लाग्गै है, तेरे ती किमे न किमे कही है उसने। तू चल, चाह पीवांगे माँ बेटा, मेरे ती किमे ना कही। बता दो तुम पहले सच्ची बात। किमे ना कही बेटा। खा मेरी सूं। फिर वाए बात है, सूं खाए बस के हो जाएगा, जब मैं न्यू कहण लाग रही। अरे, तेरे ती मन्नै कह्या था खेत में आ जाइए, नू भी देख लिया कर, आदमी भूखा मरदा होगा। जी नू बताओ आप, इब मैं एकली के के काम करूं? वा तो काम का हाथ लगांदी नी, सारा काम मन्नै ही करना पड़ै है। पहले भी तो करया करदी, पटवेली पड़ जाए किमे कर लेगी तो। तो पहला करया करदी, पहला बात न्यारी थी। ठीक। तो फिर इब कौन सी के न्यारी होगी? काम बध गया कि माणस बध गया, के जुल्म हो गया? काम बध गया, इब एकली के के काम करूं, नू बताओ, मन्नै कदे बाहर भाजना पड़ै, इब मैं बाड़े में तै आई हूँ। तेरे हो गया नीत में फर्क, ठीक है, कामचोर ना बने। कोई बात नहीं, आप चिंता ना करो, मैं इब बना ल्या दूंगी रोटी आपने। इब के बनाओगी, भूख मर ली है, आंत ली मरी मूस, खाओगी तो बुलबुले तारेंगे ना। तो आप आपका पेट भरण पर लागी रहे, लुगाई नू देखे कोनी, मैं माणस बतल कर शांति काम में टूटा रहे कि मैं संभाल कर लूं। तो आप इतने छो में क्यों आ रहे हो? मैं ठीक आ रहा हूँ, तेरे लक्षण देखण लाग रहा हूँ, ठीक है। तन्नै एडी रगड़न तै फुर्सत कोनी मिलती, तेरा घर खाणा पूरा नहीं होण लाग रहा। घर खाणा ने बता, मैं के करूँ, नू बताओ। सवेरे 4 बजे उठूं, हैं, गोबर बारी भी करूँ, हैं, उड़ै डांगरां का भी करके आऊँ सारा, घर का भी करूँ हूँ। एकली कित कित भाजूं, आप क्यों छो मारे हो मेरे ऊपर? 4 बजे उठ्या करदी तू, इब कोनी उठदी। जिस टाइम 4 बजे उठ्या करदी ना, घर में रोला ही कोनी होता। ये तो तन्नै जमाए जुआ पका दिया। कोई बात नहीं, छो मत आओ, ठीक सै, मैं इब ल्या दूंगी, 2 मिनट लागेंगे, मैं बना के ल्या दूंगी मैं, ठीक सै। ले आओगी तार के ना। जमा पल्ला झाड़ना मांड री सै, दूसरी आएगी तो वा कर लेगी, वा नू सोचै तू कर लेगी। पड़्या रह तड़कै सांझ काम में काम, घर में माखी बन के है। कित चाली? बुआ के जाऊं बालक। के धर के बोल रही है उड़ै? उड़ै मन्नै सूट गेर राखे सैं, मैं नी ल्याऊं के ठा कै? तो फिर बरच रही क्यों है मेरे ऊपर? मैं थोड़े बरच रही हूँ, तू अपने घर के मरोड़ दिखाण लाग रहा है, बात बात में टाट का बोल मन्नै। घणी तपर तपर ना करे, मेरी बात सुन ले। जो माँ कहवै ना, वो काम कर दिया कर। के काम कर दिया करूं? तेरी माँ देख भीतर क्यूकर टाडण लाग रही है, बाहर ती रुक के आवे है। कह दी मन्नै आ जाऊंगी 2 मिनट में। तो मंदी भी बोल सके है। मंदी बोलूं, समझ में ना आती। बहरा कोना मैं, समझ में ना आंदी। अपना ढूंढ का काम कर लिया कर। के ल्याओगी तू, के ल्याओगी बाला धोरै, के पा रहा? सूट ल्याऊंगी, सूट ल्याऊंगी, एक बकवास 10 बकवास, तन्नै सुणता कोनी के? बहरा हो रहा है। उस धोरै घणे सूट, दुकान कर रही है वा। सिमणे गेर रखे हैं, दिमाग चल रहा है कितना? हाँ तो फिर न्यू कह सके तू, सिमणे धर रखे, मैं सूट ठा के ल्याऊं, आराम तै बता सके या बात। ठीक है पति परमेश्वर, वो सूट सिम चुके हैं, क्या आप उठाने की आज्ञा दोगे मेरे को? मेरे कानी आड़ी आड़ी मत लखावै, आई बात समझ में? जितनी कहूँ उतनी सुन लिया कर, उल्टी लेके जाओगी सारी बातां ने, सुन के तो राजी है कोनी किसे की। चेंगरा लो इसने, सारी हाण लागी रही, डोबर लागी रहे। मेरी माँ न्यू, मेरी बेबे न्यू, तेरे तारे तेरे रिश्तेदार है, फोन ना खत्म होंदे। घर की कित संभाला होगी तू? तेरी माँ की गोदी में बैठा रह 24 घंटे, मैं कुछ कहूँ नहीं ना। एक 2 मिनट अपनी माँ तरफ फोन करूँ, तेरा भीतरला फूक जा है। 2 मिनट ती करे है? हाँ। तड़के लाग गए, सांझ ती तेरे फोन नहीं कट के देंदे। हाँ, तेरा बाप का काम करके जा है। तू फेर ठाडू बोल रहा है, काम का पिट ना जाओगी तू मेरे बाहर। बकवास ना करे, गाल में खड़े है। अरे गई, तू रोक के दिखा। भौंका कुत्ते की ढाला। खा लिया भाई इस लुगाई ने। लुगाई देखी पर इसते नीचे नीचे। आ जाना तने ढूंढ में है। राजेश है? हाँ। हाँ, राम राम भाई। ठीक है, राम राम। अरे, मन्नै सुण्या तने प्लाट ले लिया? हाँ, ये सस्ता था क्या, ज्यांतै ले लिया। सस्ता कोनी, कुआं में पीसे गेर दिए तने। क्यां तै? अरे लगदा रे, इसमें भरत देख, 6-6 फुट तो भरत बनेगा भाई। तो कितना लाग जाएगा भरत में? कम तै कम भी 2 लाख रुपये लागेंगे। हाँ, 2 लाख लग जाएंगे। 2 लाख लाग के भी अपने क्या लाग 10 लाख में पड़ेगा। हाँ। और वो देख ले के हो रहा है। देख लिया। 8 में लिया है यो। तने अगली बात का कोनी बेरा? के? ना तो इसका अंतकाल है। अर ना रजिस्ट्री। रजिस्ट्री तो कह था अगला, रजिस्ट्री होगी। या तो समस्या सै। तहकीकात तो थम करो कोनी, ठीक है, फिर हांडो चौकी थाणे होंदे। किम्मे कोनी इसका, अनअप्रूव्ड एरिया है भाई, अप्रूव्ड कॉलोनी कोनी आ। भाई, नू कहे लाल डोर भीतर की रजिस्ट्री होण लागी। तो राजेश, या बाहर सै भाई, समझ मेरी बात नै। ठीक है, तू आड़ै चेजा लगावैगा और पीला पंजा हुआ जेसीबी, वा गेर जाएगी सब क्याहें नै। नू किस तरह गेर जाएगी यार, पीसे लगा राखे हैं मन्नै, कोई कब्जा करया है, मोल लिया है। ले बता, कोनी सुणदे इसने कमेटी आले इस बात नै। वो करनाल में देख ले कितनी गेर दिए हैं। तेरै भिवानी में चाल दिखाऊं तन्नै, बाईपास पे, मिनी बाईपास पे। तो यार, बणे बणाए ढूंढ गेर दिए लोगां भाई। तो इब करो के? मेरे 2 लाख रुपये भी जा लिए उसमें यार। मैं नू हूँ, हाथ पांव जोड़ के पैंडा छुटा ले अगला धोरै भाई। यार, नू बेइज्जती कोनी यार? मैं नू कहूँगा ना भाई, कोनी लेंदा इब। राजेश, ये वाली बेइज्जती तो खटाई जाएगी, और बाद में ना चौकी थाणा में हांडा चक्कर काटदा, माणस मरण की नौबत आ जाएगी। अपणा पैंडा छुटा ले भाई। भाई, जो काम अपन कर दिया ना, वो कर दिया, थूक के कोनी चाट्या करूँ, चाहे कितनी हानि हो जाए। बाकी रही बात छुटण की, सारा गाम के छुटेंगे तो म्हारे छुट जाएंगे। हाँ, नू तो मन्नै बेरा, छतरी आदमी है भाई तू। क्यों बुढ़िया रे पोड़ पड़या सड़े है तेरे, देश जान के कमा के जा रहे हैं। तन्नै कौन सा मेहनत तै कमा रख्या सै? इसे रह जाए तू उड़ते तीर पांच चार और ले ले भाई। और बूढ़े बडेरे तो म्हारे थे, जिसने कमाए हैं, या बात थोड़ी आ करे। अरे भाई, कमाए थे तो जायज जगह लगा, नाजायज जगह क्यों लगावै है? भाई, यो सलाह तो ना है ना, 2 दिन पहले देणी थी, इब नहीं। भाई, मेरी गलती होगी, किसे नै ठीक कही है, बिना पूछे सलाह देणी चाहिए किसे तै। भाई देख, तू शुभ चिंतक सलाह दी तन्नै, मानू हूँ, लेकिन वो अगर आदमी नै सबकी सुणनी चाहिए, लेकिन करणी मन की चाहिए। देख भाई, मन्नै तेरे कानां में काढनी थी, वा दी काढ, इब तू जाणै तेरा काम जाणै। चलो। हाँ। तन्नै इतना समझाया हूँ, बताई है बात, गौर करूंगा। ना मानदा नै, एक काम कर लिए फिर। के? फुल पेमेंट एग्रीमेंट इसका 2000 आला करवा लिए, और तहसीलदार का करवा लिए रजिस्टर्ड भाई। अरे कानून कार्रवाई तो पूरी करया करूँ यार, चिंता ना करे। देख लिए भाई, कदे पाछा हांडै माणस जुड़ते। ना, कई सौदे करा मैं तो तू खड़्या दिख गया था, वहाँ प्लाट नै संभालण खातर आ रहा है। चाल राजेश धोरै जाया, आजा। यार, कोई नई नई चीज ले है तो उसके धोरै चाह तो हो ही जा है, खड़्या तो होणा ही पड़ै है। चाहे भैंस लिया वहाँ, उसके धोरै बार बार खड़े होए जाके नै देखां, पूंझड़ खींचांगे, ये तो प्लाट सै। पूंजी लाई ओड़ी संभाल दो सही आदमी। चल भाई, नोखा ताजा कर रख्या है, भर के प्याऊंगा, चाह बनाऊंगा, आजा। चल भाई। क्या करे गुंजन? थोड़ी मैगी बनाई थी। मैगी बनाई के बात, रोटी खा लेंदी, आसंग कोनी? ना, रोज रोटी ना खावां, एक आधी मैगी बना लेंगे तो फिर क्या हो जाएगा? फिर मेरे खातर रोटी बना रखी, ल्या दे तू। मन्नै बनाई रोटी राटी। तो? तो के, मैगी बना रखी है, और वो भी अपनी अपनी खातर। ठंडा चूल्हा पड़्या है, रोटी बनाई कोनी, के मैं खाऊंगी, के वे छोरे खांगे, के वा बहू खाओगी? बना लेगी वा, इब उसकी रोटी भी मैं बनाऊंगी? ये वा खेत में जा रही सै। इतना ठेका ना लिया जमा, मैं तो अपना अपना काम कर सकूं हूँ। बेटी, तू एक घर में होके और अपना अपना न्यारा न्यारा काम करण लाग रही, तेरा मतलब के है? मतलब यो है माँ, अपना काम अपने ऊपर साझे और दूसरे का दूसरे के ऊपर छोड़ दे। अच्छी बात कोनी बेटी। अच्छी बात तो फिर माँ किस किस की ना है। घर में सारे मिलजुल के जे वा न्यू कह दे, अक खेत में गेहूं होए सैं, हम ना देवां, फिर क्यां की बनाओ तू रोटी, के खाओ? मेरे खसम के नाम की जमीन कोन्या, मैं भाज के आ रही हूँ, अक ऊपर तै पड़ रहा है। तो तेरा खसम भी रोटी खागा बेटी। हाँ बस तो, और हमने अपनी मैगी बना ली। तेरा खसम होण तै पहला वो मेरा बेटा भी सै। अपने बेटे नै माँ सर पै धर के नाच ले, मन्नै कोई ठेका कोनी। मैगी बना रखी है, खानी है तो खाओ, ना तो अपने आप बना ले रोटियां नै। मेरा तो बेबे कालजा जम जा, मन्नै तो मैगी अच्छी ना लग। हाँ बस तो फिर बना ले, इब इतनी तो तन्नै माथा मारया, आटा भे के रोटी ना बना लेवे। हाँ, तन्नै खानी है के मैं बना दूं? ना, मन्नै कोनी खानी, अपनी खातर बना ले। बेटी, के सीख्या है तेरे बाप के? बाप तै जाण की जरूरत ना है, तेरी इज्जत करूँ ना, वा हजम कोनी होती के तन्नै। तेरे बाप ताई गए ना, जब तू म्हारै आई सै, ना भाज के ना बड़ी बेटी, झोली मांड के मांग के ले आई सै तेरे बाप पै। हाँ, जब तो ये लखण दे तू अपने बालकां नै, वो मन्नै उल्टे बोलै हैं बात बात पे, कदे मेरे माँ बाप नै कहे हैं, और तेरे ते कह दी तो तेरे कालजे में आग लाग गई। तेरे एक बात समझ में ना आई, अक कोई छोरी अच्छा काम ना करे ना, उसनै न्यू ए कहा जावे है कि के सिखाया तेरे माँ बाप नै। मैं तो बतेरा अच्छा काम करूँ माँ। हाँ। अपने माँ बाप नै देखो, कि उनने के संस्कार दे रखे हैं आप तै। बहुत बढ़िया काम करे तन्ने, अपनी खातर मैगी बना ली, सारा कुणबा भूखा मरे जाओ। मन्ने तो बना ली माँ, अर किसे में दम हो ना तो मेरे तै कह के दिखा दो, या मैं जाणू अर फिर कहण आला जाणे। ए बेबे, मैं ना कहूँ, रोटी पो ल्यूँ। पो ले। जी तो इसा करे बेटी, तन्ने इसी मैगी खुआऊं, ठा के कढ़ाई अर कांध के परला पासा मारूं, पर के करूं, मेरे संस्कार इसी इजाजत ना देंदे। बात करे संस्कारां की, तन्ने टूक ताईं घालणी ना आवे। भीड़ी पजामी देश पहर जाणे है। भाई राम राम। सुखी। ठीक सै भाई? हाँ, ठीक सां भाई, तेरी बता। बस ठीक ए ठाक है भाई। मैं तो कई दिन हो लिए, मखा भाई बाहर रहवै है, तू शाम ने लेट आवा, पांदा नहीं। दो तीन दिन हो लिए मन्ने भी चक्कर काटदे ने। चलो आज फेट ए गया तू। और बता तो। अरे बता के यार, काम आया था मैं तेरे धोरे। बता भाई सुखी, तू मेरा यार है यार, के कर सकूं मैं तेरे खातर? भाई करणा तो इसा है, देख तू उड़े ट्रांसपोर्ट में किते जगह हो तो यार मन्ने भी चकवा दे तू। अरे बात बूत तो कर देंगे, फिर तेरा भी नया नया ब्याह होया है, के दिक्कत आएगी? अरे दिक्कत के होती यार, वो घर के जीण देवें जब। चलो घर के की तो के, घर के तो मना भी ले, बे लुगाई खतरनाक आ गई यार। और न्यू कहा करें ना, ठाली पड़े आदमी किसे नै नहीं सुहारता। वो काम मेरी गेल हो रहा है। अरे तेरी तो लव मैरिज होगी ना? अरे लव मैरिज ना है, तू किसने बहका दिया लव मैरिज है? के बोला, कह दे बोला सुखी लव मैरिज कर ल्याया। अरे ना रे, घर क्यां ने देख्या था रिश्ता तो, पर यार न्यू नहीं बेरा था। देख जो पहले आजादी होया थी ना ब्याह तै पहला, ब्याह होए पाछे यार घणी समस्या हो जा जीवन में, घणी रहे। छोड़ दे इन बातां ने, वा बात जा ली पीछे। बस चलो, तन्ने मजाक भावै। मजाक ना करता, चल न्यू बता, बात तो मैं कर लूंगा। फिर इब तो मैं आ रहा हूँ एक हफ्ते की छुट्टी। कद जाओगा तू? मैं सोमवार को जाऊंगा। बात करण तै काम ना चले यार, मन्ने तू लवा दे। दो पैसे कमाण लाग जाऊंगा ना, फिर सब नै आच्छा लागूंगा। और हफ्ता 10 दिन में घर आया जागा। बाकी गाड़ी कद लिया तू? गाड़ी तो भाई यार 6 महीने हुए हैं। सही यार, गाल में क्यों खड़ी करया रखा गड़े? अरे घेर में आया था चक्कर मारने, तन्ने बेरा ना, पां कोन चाले जा मेरे पे। भाई पैसे वाला आदमी है, कुछ भी करे भाई, क्या चाले था पायां तो। तो मेरी बात सुन, उड़ै कमरा तो मैं ले रहा हूँ। अरे भाई, खाण पीण की जो सेटिंग होगी, वा मेरी होगा, तेरी भी करूंगा। अरे तू उड़े है ना? हाँ। तो बस यार, फिर मन्ने क्यां की चिंता है? तू एक बार बात कर ले यार, और करवा दे मेरा यू काम। भाई का एहसान नहीं भूलूंगा। अरे तू हाथ ना जोड़े, भाई सै तू मेरा, न्यू सोच ले तेरा काम हो गया। अरे तू हाथ जोड़ने गया है, आड़े सांस लेने के लाले हो रहे। घर में बड़ते कां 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 रही रहे यार सारी हाण। तन्ने ले चलूंगा, तन्ने अड़े क्यां गाम में रहना है। गुंजन, क्या कर रही है? दिखता नहीं, कपड़े तह करूँ। तो वे लत्ते ना धोए तन्ने, तन्ने अपने अपने धोए हैं। ओए, मेरे तै बात समझ ना आती, सारे कुणबे की दिक्कत के सै? थारे तै अपना काम कोनी होता? अक मैं नौकरानी लगा रखी हूँ? जै तेरा खसम घणा कमावै है और वो भी नहीं कमाता ना, तो अपने बाप ने कह दे, नौकरां ने भेज देगा। ये तो बेबे, न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू? बाप तक क्यों जावे है? सही बोलण लाग रही हूँ। बेबे, इस तरह ना करे, अपने घर ने कोई ना करता जिस तरह तू करण लाग रही है। ज्ञान तो पहला मत ना, काम बता के है। काम तो मैं तन्ने न्यू कहूँ थी, वो बुहारी पड़ी काढ़ण आली है, लत्ते पड़े, तन्ने किम्मे नहीं कर राख्या बेबे, सारा काम मन्ने ही ठेका ले राख्या के? ना जीजी, मन्ने ठेका ले राख्या है, आई समझ में? सारा काम मैं खूब करया करती पहला, पर इब कोनी करूँ। मन्ने अपने कमरे में झाड़ू मार दी, पोछा मार दिया, रोटी बना दी। इब तेरा काम तू जाणे, मेरे तै कहने की कोई जरूरत नहीं है। तो बेबे, तन्ने ही कहूंगी, दिरानी जिठानी मिलके करांगे आपां, और किसने कहूंगी मैं? क्यों करांगे मिलके? भतेरे दिन कर लिया, इब तू आगी कर काम, ठेका ले रख्या मन्ने काम का। बेबे सुन, ऊंचा मन्ने भी बोलना आवे है। फिर क्या करेगी तू? मैं इज्जत करूं सूं, छोटी है, छोटी बनकर रह, और इस घर का ना देख ले स्वभाव किसा है, किसा। ए, ठाई गिरी, ये डायलॉग मेरे तै ना देवे, आई समझ में? कमरे तै लिकड़ जा, बहुत बोली। गुंजन, घणा हो लिया है, इतनी मत बोले बेबे। ना तो क्या करेगी, मैं तो डर गई बेबे तेरे तै। करदी तो कुछ कोनी, इज्जत करूं तेरी बड्डी छोटी बेबे। लाने की जरूरत नहीं है, मुंह तै बात कर। कोई बात कोनी बेबे, बेरा पड़ जाएगा जिस दिन आप। हेलो, समय बतावैगा, आई समझ में? और मेरे ते धमकी ना देवे, इतनी कच्ची गोटी ना खेल रखी। धमकी कौन? मेरे बाप के पीछे खूब धन सै अर खूब आदमी खड़े सै, पूरा परिवार ठाड्या भरया है। जै एक शब्द और फालतू बोली ना, तो सुसरी ने बीच में तै पाड़ दूंगी। गुंजन, मैं फालतू ना बोलती ना, तो इसका मतलब न्यू ना समझिए अक मन्ने तू तले दाब लेगी। तेरा तो जीजी धरती पे पां ए कोनी टिकता, तू तो किमे ना किमे लेके मानेगी। चली जा मेरे कमरे तै बाहर, तेरी भलाई इसे में है। तू मार देगी बड्डी जिठानी के? ये तो चाल है, कुतिया। सुन ना, ठीक कोनी। चली जा, ना पिट के जाएगी, बच्चों ने ठुआवे। बेकार रांड, खुद का काम होता कोनी, काम करते मेरे दो दो तीन तिगड़ियां ने। इब कल चार कट्टे लियाइए इकट्ठे, 1 किल्ला खातर। कट्ठे मिलदे तो कोनी माँ, तोड़ा इतना रह खाद का, बता। अरे तो उस तै पटवारी सेक्रेटरी तै बतला लेना, खाद बांटनी है रे उस तै। बाजर पड़ी रह देश की, 10-10 किल्ला की लाइन लागी रह सै माँ। फिर किल्ला गल्ला हिसाब तै तो मिलती होगी, अपना आधार कार्ड रहा, मेरा लगा दे, बहू का लगा दे, छोकी का लगा दे। बात जितनी है कहण में आच्छी लागे है माँ, आपा धापी माच रही है सबके, हैं? वो काम हो रहा है, बोले आंधा बांटे सेणी, आप अपने आंधे। ब्लैक ब्लैक में कोनी मिलेगा बेटा। ब्लैक में तो लेना ही पड़ेगा माँ, महंगा सस्ता। खाद बिना दाणे हो नहीं, देख के जमाना आया सै। पहले देसी खाद गेर दिया करदे 5-5 ट्राली 1-1 किल्ले में, our new लगर लगर गेहूं बध्या करदी। इब तै खुड्डे तै बाहर ना लिकड़े। पहली तो एक भी बात कोनी रह रही, कौन सी रह रही है बता माँ? हैं? बेटा, को सूरज न्यू का न्यू उगदा ना, को दिन की जगह रात होंदी न, तो रात की जगह दिन होंदा न। इन दिनां तो छोरी कद तक नहाण जा रही थी, पहले हम जाओ को बता, सांझी घाल्या करदी, घालै को। सोच बदल गई लोगां की। फिर माँ। क्यों गए? माँ, बहुत होली है, बस मैं बर्दाश्त कोनी करदी। अरे क्यों नौ नौ हाथ आंसू टपकाओ सै, के होली, किमे बात भी बताओगी? बात के बताऊं, यो चाल के रहा थारे घर में, मेरे समझ कोनी आंदी। बेटी, के बात होगी? क्या खातर भूंडा मुंह कर रही तू? माँ, भूंडा मुंह तो आपे हो जाए है, इसी इसी बहू घर ना आ जाए जब। अर एक बात सुन ले माँ, बस हमने न्यारे कर दे तू। चुप हो जा, खानाबदोश खप्पर भरणी। अरे। किस तै न्यारा होगी? अरे, के बोलण रही हो? ठीक बोलूं सूं माँ, इसकी तो शर्म उतर रही सै। किस तै न्यारा होगी, पूछ ले तो इसने। या बालक ना रह रही, इसने सारी समझ सै। इसका भी सिर पे को पानी फिर गया ना, जब बोली है। ठीक है माँ, सारी तो ब्याह का समझ होगी इसने तो। मन्ने बेरा है, इसते ही गुंजन किमे कही होगी, जिब या रोंदी आई है। के माँ, तू भी इसकी बात सुनने लग गई? कहण दे, बता के कह, जड़ी पौधी बता के कह दी, के जुल्म हो गया ऐसा? आपने बेरा है, कितनी उल्टी उल्टी बोलने लग रही हो मन्ने। मेरी कोई कदर है कोनी, मैं जिठानी हूँ के इसकी, है? ओहो, सब ने चौधर आला लठ चाहिए, कुकर वा कदर सुसरा ना इतनी बेरा लग गया जाए। मैं न्यू कोनी कहंदी जी, मेरी कदर करो, खाट पे बैठा के मन्ने खुआओ, मैं न्यू कोनी कहंदी। कम तै कम न्यू तो सोच ले, मैं भी घर की बहू हूँ, इज्जत सूं मैं भी। लुगाई न्यू ठोकर मारे मेरे जिस तरह फुटपाथ पे मारती हो माँ। लुगाई काम तो तू इसा कर रही है, अर तन्ने बैठी बैठी ने पूछ दिया हम। अरे गलत समझो जी मन्ने। माँ, देख ले, यो भी किसी बात करने लग रहा है। मैं क्यों बर्दाश्त करूं, कितनी करूं मैं? बेटी, तू डरे ना। जब न्यारे हो गए घर बसदा हो ना, तो न्यारे हो जाओ। रोला ना मचाओ, लोगां ने तमाशे ना दिखाओ। के करण लाग रही सै माँ तू इसकी बात सुन के बता, हैं? वो सोकी बता किमे काम करे सै, बता कितने पीसे, कितना घर चाल लगा उसका? जब तक तू सीर में रहेगा ना, इतना वो काम करे भी कोनी, उसके ऊपर बोझ नहीं पड़ेगा। मैं जीऊँ सूं ना, इतना मेरा भाई ने काल होण कोन दूं माँ। हाँ, तू तो भाई ने काल ना होण दिए, अर या बहू ने काल ना होण देगी। कित्ते कोनी काल होंदा इसका किमे, और छोटी मोटी बात तो बसदे घर में होया ए करे, कह दूंगा बोड़िया ना मैं। अरे। छोटी मोटी होती रहे, नू कोनी सारी हाण उसने नू रखे, पैरां तले लग गए मन्ने। वा टूक तई ना पोंदी, अपनी अपनी मैगी बना बना खावे सै। माँ, बालक सही बहू, नया नया ब्याह होया, सीख जाएगी। बालक गेल नहीं पड़्या करे एक बालक के गल्ले। बालक वा निप्पल राखे सै। हाँ। अक वा गुड़ली ए चाले सै। बालक थी तो उसका बाप अपना घरां रखदा। एक बात सै माँ, तू भी इसे की बात में आगी, देख। ना भाई, या उससे पहले आई थी, इसने घटी बधी का, ऊंच नीच का सारा बेरा सै। इसमें कमी कोनी, कमी उसे में सै। मान लिया उसमें कमी सै, फिर उसका गला डूबा ही क्या? एक आदमी घर में माड़ा भुगतना ही पड़ जाएगा। भाई। हैं? तो सोकी तन्ने कदे किमे कहंदा हो तो बता। मेरी बात सुन, जब पैर में कंडा लग रहे हो ना, तो उसने काढ देणा चाहिए, ना तो उस कांड आली जगह रेशा पड़ जाया करे, नासूर बण जाया करे वो। समझे? माँ, पैर में अर कांडा में परिवार में फर्क हो सै। परिवार भी कांडे बरगा हो सै। नू भी कहा करे, बंधी बुहारी में दम हो है, अर सीख न्यारी न्यारी हो जा, किसे काम की कोनी रहवै। अर जब बुहारी की सीख नाचण लाग जा तो? तो दिमाग बात नू पुराणे कोन दे। तेरा समझ में ना आवे। मेरे समझ में आ री। नू कर, खैंच दे घर कानी, चाल। आप भी कोनी समझण लाग रहे मन्ने। बेटी। आप तो समझ लो कम तै कम, मैं ब्याह के आ रही हूँ तेरी गैल। मैं समझ गई सारी बात, चाल मैं करूंगी न्यारे न्यारे डोबरे थारे। ठीक सै, यो कोनी मानने। माँ, तंग आ ली मैं। अरे मैं इनको मान्या रहा तो नाम ना ले दिया इस घर में। अरे और तन्ने मैं बनाऊं, ठीक है। नू छेक रहा है, समझ में नहीं आंदी। इसके क्यों मारे? जे खप्पर भरवाओगी, मानना कोई। असली द्रौपदी ला लिए माँ तू उसने। चुप हो जा तू, मेरा फोड़ ले सिर। तो उसका कौन सा तुक सै बताया, किस तरह न्यारे करे है? तू एक बार सो देख तो ले। तन्ने ना बेरा, मैं तेरे सिर मारूंगी, उसने न्यारा कर दे। तू चले, चल बहू। बेटा, राड़ तै बाड़ भली हो है, तू मान ले मेरी बात। एक बार महीने 20 दिन न्यारा कह के देख ले, करके देख ले, के बेरा राड़ मिट जा तो, सूत आ जा तो। एक बार मना में फर्क आ जाएगा ना, फिर आया जाएगा। हो हो, ठीक है। फर्क ना सी कोठी बनाई है सै। तेरा समझ में ना होगा, मैं समझ रही हूँ। तू समझे तो कोनी रही माँ, ना पालिश करने इसकी बात माँ के ना। चाचा सिल्लू है? हाँ जी। किस तरह बैठे हैं? अरे किस तरह को, ट्रैक्टर वाले धोरै फोन करूँ था। ट्रैक्टर वाले धोरै तो ठीक था, क्यों उलाहणा करवा रख्या है? क्या कहा? वो छोरी ने सासरे आले के हलक में लाठी दे रखी। छोरी ने? हाँ। ना, इसी तो कोई बात कोनी। अरे, मेरे बुआ का फोन आया था, वा बतावै थी कि रोज खुंड बजाए राखै, थारी धौंस दिखावै है। भाई, मैं एक बात बताऊं, जे इसी की बात हुआ तो मेरे धोरै तो फोन करा, उनने कोई फोन नहीं, कोनी करया। चाचा श्री इज्जतदार घर के आदमी सै, उन्होंने सोचा क्यों भड़क दी बिना बात की, नुकसान से पहला कर ले फोन, समझा? चल कोई बात कोनी ना, तू न्यू ना सोचिए, अक तन्ने रिश्ता करा था, तेरे पे उलाहणा होगा, तेरे पे कोई उलाहणा कोनी आना, ठीक सै? बिचौलन तो डर होए सै कि बागला ने मेरे धोरै फोन कोनी करया, वो तो चलो रिश्तेदारी तै बेरा पट गया, लेकिन कल ना जो ऊंच नीच होगी ना तो मेरा तो काला मुंह हो जाएगा। ना, इसी कोई बात कोनी होने दे, और चिंता ना करे, छोरी ने भी समझा दूंगा, फोन कर दूंगा मैं छोरी को। हाँ, तो समझा फोन करके, क्यों थारी खामखा की धौंस किस नाम की? तो समझाओ तो जिब न जिब आदमी ने किसी ने बेरा होई, मन्ने तो बेरा ही कोनी, मैं तो तन्ने बताई है, बता। मेरी बात सुन, ये काम फोन ना कोनी आया करते, उड़ै जा, बैठ के समझा। मेरे धोरै भी बुआ और धोरै तो फायदा ही है। कोई बात कोनी, तू चिंता ना कर, मैं जा आऊंगा उठ। जब मैं कह्या करदा ना चाचा, चाची ने क्यों छोरी की मेर ना लेवे, इन सिर पर ना चढ़ावे, आड़ै भी उन भाभी और सिर पर चढ़ी रहा करदी। इब देख ले, वो एक रचा दिया ना सौदा। अरे माँ, ये तो बेटी ने सिर पर चढ़ावै है, जिब्बे तो है। तन्ने देख्या होगा, मन्ने कदे उसकी मेर ली? और चिंता ना करे, जाके दाऊ समझा आऊंगा। चाचा, समझा आइए, अर अगला तो बात कर लिए शांति तै, कि थारे धोरै इब ती कोई फोन फान उनका आया नहीं है, तो मेरा नाम लेके बेशक कह दिए, कोई दिक्कत कोनी। ना, ना, इसी कोई बात कोनी। मैं अगला तै दाऊ बात करके दाऊ समझा आऊंगा, छोरी। बाकी न्यू है, छोरी की मेर नहीं लोगे तो बढ़िया रहोगे, घर बसा रह जाएगा, नहीं तो तन्ने बेरा है, ये उजड़ घणी उजड़ लिए। ना, ना। माँ बाप बिगाड़े सबकी में। तो आप इसे आदमी सा कोनी। वो तो मन्ने विश्वास है चाचा तेरे पे, जब ये कहण आया हूँ ना, क्या ना हूँ। ना, ठीक सै। ले, ठीक। चाय बनवा दूँ आज? ना, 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 रहने दे चाचा, मैं तो बस गली में जाऊँ था, बैठा देख गया तो। चलो, ठीक सै तो। हाँ, ठीक सै। जा आइए। ठीक है, जा आऊंगा मैं। अरे सोकी, ओ सोकी, अरे तळा ने पड़्या। हरीश भाई, आ गया। आ रहा है। हाँ भाई। माड़ी मोटी शर्म लिहाज सै, हैं? के बात होगी? ये कबूतर तन्ने खाण ने दे दें के? सारा दिन चढ़्या रह छात पे। अरे यार, शौक सै यार यो तो। यो के शौक हो था? काम करण का शौक होया करे, तड़के सांझ खेत में कमा, किते दिहाड़ी कर, नौकरी करे, वो है शौक है। यो के गलीज आदमी आज तन्ने शौक सिखाया भाई? यार, हथेली पे कोन धरी नौकरी हरीश भाई। अर मन्ने जेपी तै बात करी थी, कहा था कि मैं बात करूंगा। मैं बताऊं, इसा है तो हो जेपी, ठीक है, इसा है तू। यार ठीक काम करे यार, वो ट्रांसपोर्ट का काम माड़ा है के? माड़ा तो कोनी, उसका भाई मिल्या था मन्ने, पांच पीसे कोनी पहुंचांदा घरां, ठीक है, सारे ने काढ दे दारू बोतल में को। भाई फिर वो दारू पीवै तो के मैं भी दारू पीऊँ हूँ, नशे करूँ हूँ? इन चीजां तै तो बच रहा हूँगा। संगत में जागा, कै दिन बच्या रहेगा, बता, बच जाएगा? भाई, फिर नौकरी और तू दिवा दे भाई, मैं तो उड़ै कर लूंगा अरीस। नौकरी हो रही है, न्यू कहा करैं, बाहर की साबत अर घर की आधी, ठीक है? 15 किल्ले लूंगा ठेका भाई के, तेरे नां के न्यारे, मेरे गेल खेत में चाल्या कर। न्यारे न्यूरे की भाई गोली मार, देख मैं तेरी गेल्या चाल पड़ूंगा यार, काम कर लूंगा, न्यारे न्यूरे मत लिया, अपने एकला बस की बात नहीं है। अरे माँ तड़के सांझ रोज सुणावै मन्नै, ऊपर वा तेरी भाभी, उनका काम कोनी लगता, तन्नै बिगाड़ रखा है यो। मन्नै कोनी सुणदी यार, मन्नै भी तो सुणावां घर के। भाई, तो ये मैं नाटूं था, मेरा प्रथा ना करो, बड्डा हो गया। मैं न्यू कहूँ सो की समझ, कोनी चालै न्यू काम, हैं? काम ना चल रही सी यार, या कै दिन आगा लूंगा, तेरे को सोच के तो देख। के करूं भाई फिर, न्यू बता दे, न्यू कर ले, मैं तो वो कर लूंगा। तड़के सांझ कमाया कर भाई, न्यू थोड़ी बात बने। भाई के है यो, किसे मेला में जा है ना, उड़ै गाँव छपवा के आओ किमे न किमे। छोड़ दे शौक, भूंडे लागे जाइए। कितना फांसी आंदी इनमें यार, इनमें के घटा है? दे नौकरी नाकरी करण का, अपना सरकारी लागण का तो अपना ब्योंत नहीं था। सरकारी लागे भाई रुपये दे के, रुपये है नहीं। भाई तेरे और नीत में फर्क, एक कान में सुणा, दूसरा में को काढ़े है। के ना सुणी भाई मन्नै तेरी अरीस, न्यू बता दे क्या ना सुणी यार, सारी सुणन लाग रहा हूँ भाई। अरे सुण के अमल भी करणा हो बात पे, न्यू कोनी सुणे सुणे काम चाल गया, काम धंधा फूक लिया कर किमे, और उस लुगाई ने समझा लिया कर किमे माड़ी मोटी। हाँ। सारा का सर के ऊपर को जा सै, इब तो सर पे बैठा लिए तू, पाछै काली देगी तन्नै। या बात थी, या बात पहले भी कह सको थे भाई। के लुगाई ने समझा, मन्नै बेरा घुमा फिरा के लुगाई को बात आणी है। भाई मैं के करूं, मेरा आड़ै ती फांसी आ रही, आड़ै ती। भाई रोला इस बात का सै, ठीक है। न्यू तो माँ कह दी परसों परले दिन कि उन्हें समझा ले, के समझाऊं भाई? माँ ठीक कह दी भाई, उस एक की लुगाई की वजह तै सारा घर पाट जाएगा। यार वो मन्नै ओली बोली बोल रहा है, बता, मैं खाऊंगा मार पीट दूंगा अरीस, थाने तहसीला हो गया यार, फिर तमने छुटवा के ल्याणा पड़ूंगा मैं, फिर न्यू कहोगे गलत करया तने, बालक बुद्धि है। अरे वा के डांगर पशु मार के देगा, प्यार तै समझा, ठीक है ना, मान उसके घरक्यां ने बुला, पीटण छेतण की के जरूरत है? वो बाप धोरै कर दे, फोन आ जाएगा, न्यू समझा दे भाई अपनी लाडली ने। समझाणा समझाणा हो रहा, मैं घर आए भेज दूंगा। अर माँ ती भी कही थी या बात मन्नै, माँ, माई ने 5-4 साल उड़ै रहण दे। ओ या तो फिर भी घर का ना से, घरां भेज दे, मान ली तेरी बड़ी ले कर दे। भाई, इब थारी बात मानो जब फंस गया, ना मानो जब फंस गया। आ जा, आगै ने सरक ले, चल। चाय बना रखी है। तेरा आराम तै बात समझ में कोनी आ रही। क्या हो गया? तेरे तै कई बार बता रखे, टाइम पर मरया करे। ये लाकड़ी जरूरी थी, खेत जरूरी था। तो लाकड़ी चूल्हे धोरै चाहिए कोनी के, रोटी नहीं बनानी? मरी अर्थी पे गेर दिए इनने, ठीक है। तो के हो गया, इतना छो में क्यों आ रहा है तू? 24 घंटे छो में रह जा है। तेरे तै न्यू कही थी तेल की पीपी लेके आनी है, समझ में आई? ओ, वो तो मैं भूल ही फिर कोई मन्नै ही भूलेगी तू। हे भगवान। भूले कैसे, तो भूले रही है। ना, इसी बात कोनी जी, आप उल्टा मत लेके जाओ बात ने। मैं कोनी लेके जाण लग रहा, लेकिन तेरा दिमाग में बेरा कोनी के चल रहा है आजकल। के चाल रहा है जी, मेरा कुछ भी कोनी चाल रहा है। मन्नै तो घर के भी कोनी जीण देंदे और आप भी कोनी जीण दो, किते तो जीण दो मन्नै। तेरे तो आगे पाछे ये बात है, घरक्यां ने बीच में अड़ाओगी काम के, के कर दिया भाई जीण ने, हैं? कि छेद कितना मेरे घर के? 24 घंटे छो में ना आए रहा करो आप, कम से कम आप तो समझ लियो। मैं ठीक आऊं छो में, तू मान गई मन्नै पागल है। मैं तो किम्मे कोनी लगा रही पागल, पागल आप मन्नै लगा रहे हो, मन्नै कोनी समझदे किम्मे भी। जी करे वो। उल्टी और बोल रहा है, उल्टी और बोलण लाग रही है, शामी बोलण लाग गई, हैं? इतनी भी हिम्मत होगी तेरी बे? जी करे तू तो मार दे है, के बात है? पटन के काम करे से तू? पटन के काम करे से? दोनों अंदर हवा लेके, ठीक है, पैदल पैदल भाज के आया हूँ घर ती। फिर भूल गई, दिमाग तै उतर गई मेरे, याद भी तो करवा सको, प्यार तै कह्या करे, जी करे तो कदे न्यू मार दे, कदे न्यू मार दे, किम्मे कोनी समझते मन्नै घर के। तेरा याद के रहे? समझ रखी है मन्नै। याद रहे? रात में तेरे को फोन चार्ज लगा दिए, हैं? फिर मैं हर रात तो तू ऑनलाइन रह उस फोन में, हैं? और तन्नै फिर सोने चार्ज भी लगाया क्या था भाई? मैं रोटी नहीं पाऊं थी, आप किसी और ने भी तो कह सको थे यो काम है। रोटी भी टाइम पे चाहिए थमने, सारे काम भी आगे चाहिए। ये जो तन्नै और को दिखा है ना, ये घर उजड़वावेंगे। मैं तो किमे कोनी उजड़वांदी, थारे लक्षण इसे हैं घर उजड़वाण आले। एक दिन तम खुद उजाड़ लोगे अपना घर। मैं न्यू कहूँ, बोल बाली रह जा तू, इब्बे भी ठीक कहूँ तन्ने मैं। 24 घंटे फुटबॉल बना राखी है मन्ने, कदे निन्ने तै मार दे, कदे निन्ने तै मार दे। आप तो समझ लो कम तै कम। ये आंसू गेर के मन्ने ना दिखावे, ठीक है? कोई सुख कोनी तेरा इस घर में, समझ में आई बात है? ठा के अपना झोला तू लिकड़ जा इस घर से, चल। मैं आऊंगी कोनी, देख लियो तू। ना, तेरा घर खींच दे तू। हाँ। गुंजन है, ए गुंजन है। के है? क्यों किलकी मारण लाग रही है? आराम तै बोल, मेरा पहले ही खोपड़ा खराब हो रहा है। इसा ना हो के हांडी का छो बरोली पे चढ़ जा। के करेगी? कर तो मैं बहुत कुछ जानू हूँ, पहले मेरी बात ध्यान तै सुन। मेरे सामी बोलने की जरूरत कोनी, ये भांडे मांज ले। क्यों मांज लूं मैं? मैं तो ना मांजती। इस घर की बहू सै तू। तो फिर बहू तो गुलाम बना रखी हूँ तमने। इसका मतलब मैं थारा आगे काम करूं तो मैं थारी गुलामी करे जाऊं? बतेरी चला ली तमने, आई समझ में? के चला? अरे तो मैं सुन लिया करती, इब मैं सुनू भी नहीं। इब लग तो चलाई ए कोनी है। इब तो मैं न्यू सोच्या के बालक सै, बालक सै, समझ जाएगी, पर ना, तन्ने तो म्हारा मुंह में को आंगली फेर दी। तेरी वजह तै वा बहू गई ठा के नतीना अपना। ओ, मेरे वजह तै कोनी गई, अपने लखणां गई है। घर का काम तो होना था, सूर की ढाला पसरी रहती बेड पे। तन्ने तेरे पे किसा हो है, उस पै तो गई। मैं तो बतेरा करूँ हूँ। करे तो ये भांडे मांज ले। क्यों मांज लूं? मैंने खा रखे इनमें? ना, खा गेरो तो मैं। ना, मैं ऐसा मारूंगी, मुंह फिर जाएगा। मार के दिखाइए। दिखाऊं? दिखा। बतेरी हो ली है, हाथ ठाण की जरूरत नहीं है मेरे ऊपर। हाथ ठाण की जरूरत कोनी। तो लगा के दिखा हाथ। काम कौन करेगा? क्या करने लग रही है? ये करिए। काम कौन करेगा? मैं करूं के काम है? ये पाड़ तो आड़े करण खातर आई थी के? इब तो तेरा भाई आ रहा है, तरवा दे म्हारी नाड़, जो किमे करना हो। मेरे तो फोन आया था, मैं तो अरे ओ भाई, मेरी बात सुन। मेरा क्या देख ली तो तू? भाई। तेरे सिली, पहले तो राम राम ले। राम राम। और दूसरी अपनी भाण ने ले जा भाई, मेरे तो यो झोटा बंध रहा सै। राजी खुशी आओ तो शोभा, नू मैं ना ले जा। भाई, तन्ने कोन्या बेरा कितनी नागण सै लुगाई, इसकी ना सुणे। मेरे ऊपर बात बात पै हाथ ठावे है और मिनट मिनट पे काम बतावे है, जणू तो इसके टूटे पड़े हैं। हाँ तो मैं नागण हूँ, जब मैं न्यू कहूँ, एक चली जा अपना घरां, ना डस लूंगी तो पानी भी ना मांगेगी। छोरी, फालतू ना बोले, म्हारे धोरे बड़ी होई है तू, हमने बेरा है तू किसी सै। चाची ने तो शुरू में कहा करता अक छोरी ने संभाल ले, लेकिन उसने भी समझ में कोनी आई। जब थमने न्यू बेरा था या काम ना करे, तो मेरा माथे में क्यों मारी? जब मैंने काम ए करना था, तो फिर मैं आपे कर लूंगी। तो मौसी, अगले में किमे कमी सै के? इसकी मेर लेंदे हो, इसकी सुणदे हो, फिर तुम्हारे में कमी। घेटी में गूठा दे दे, अगले चुसक भी जा तो। ये दिन दिखाई है मैंने। कहूँ था ना रिशु है, अब कहाँ का हो रही है, घरां रोला होया पाओगा। माँ, मैं पहले कहूँ था ना, घरां भेज दो, भेज दो। हाँ तो भाभी भी खंदा दी ने। हाँ तो इसका भाई आ रहा है, ले जाएगा। रिश्तेदार, बात इसी है, ये जोड़े हाथ, हम तो इस नाड़ ती छका दिए। उरे। अपनी ले जा, और मन्ने चाहिए तलाक। उरे ना मेरे कानी, ना तेरे भी मार देगी या। हाँ, इसका तो जी मेरे कानी हाथ ठा दे, तो तू के इसका गोत मरला है? तलाक तुलाक में किम्मे कोनी रह्या जी, समझा जावांगे। या जब जबान भी काट दे, तो हमने बताइए। काट दूंगा छोरी मैं। तलाक तुलाक नहीं होया करते। हमारे घर और मार दे, हमने और जेल में घलवा दे। मौसी, तू इसका चाहे फूक दे इसने, तारो प्राण चाहे जी हमने बता दिए। जी, जान तै मार दियो, हम तो इनके अलावा कोनी इसके। या थू थू होनी थी, वा दी करवा, हैं? मानू मानू थानू ये काम चल जा, कोई बात कोनी, लेकिन ये पड़ोसिया था हमने ना। बेटा सिली, मन्ने एक बात बता, जिब मन्ने बूढ़ी रांड दे न्यू को तेरे टूट रहे सैं, तो काम कर ले, मन्ने तो मेरी मैगी बना के खा ली, मन्ने तो मेरा पिज्जा मंगा के खा लिया, तो हमें के खावां? हम खेत कमावां कि इसने रोटी पो के देवां कि हम पो के खावां? इब या बात कर रहा, इब समझ में आई है ना माँ? मैं उस दिन का कहण लाग रहा हूँ, इसने भेज दो घरां, भेज दो घरां। ना बेटा, नाश हो जाएगा, ना नाश हो जाएगा। जै आज तन्ने मार देंदी ने, नाश इब्बे हो जांदा। बेटा, कोई भी माँ न्यू ना चाहवे कि उसकी औलाद का घर उजड़ जाए। माँ। मैं न्यू चाहूँ थी, बसाए रहे, बसाए रहे। चाहंदी, इनका तो कौन समझ मानदी। माँ, इस पर साथ लेंगे। इसने फांसी लटका दे। ना, ना भाई, माँ, मेरी तो गलती होगी, मैं दोबारा कोनी करूँ ऐसी गलती, मन्ने माफ कर दे। ये डोंडरे करके मत दिखावे। और श्री ले जाओ इनको। कोई बात नहीं जी, गलती हो जाया करे। गलती हो जाया करे, कल जब इसी बात हो तो हमें बताइयो। शिली, हर बार मेर ली है इसकी, ठीक है। अर मन्ने तो तेरी भाभी ए झूठी लाग्या करदी कि मैं कहा थी, भाभी बता, बता दी मन्ने। खत्म है का? बेटी, मेरे पैरां में गिरण तै तू बड्डा बाप की ना होंदी, अर ना मैं बड्डा बाप की होंदी कि तू मेरे तै माफी मांग लेगी। रोला है सारा काम का। काम का प्यारा हो आदमी, चाम का प्यारा नहीं होंदा। कितनी ही भूरी हो, कितनी ही सुथरी हो, कितना ही तू भार्या सूट पहर ले, कितने महंगे जूते पहर ले, पर काम करेगी अपना, आच्छी लागेगी औरां नै, अर नहीं, लोग तमाशा देखेंगे इस ढूंढ का। ए माँ, ठीक सही। कर लिया करूंगी माँ, घर का सारा काम करूंगी। समझ में आगी भी। दोबारा गलती कोनी करूँ स्याणा। देख ले इसे। मेरे तै मत कहो है, या माँ खड़ी जो किमे फैसला करेगी, मन्ने तो वो डट जा शौकी बे। कोई बात नहीं जी, बालक से गलती हो जाया करे। अर वो ही ना समझिए। माना इसकी ओर तै। कोई बात नहीं बेटा, समझा लेंगे, एक मौका तो सबने देना चाहिए। आ जाओ। जै सुधरगी तो ठीक सै। आ जाओ।